लाइव नहीं आया, आही तो फिर आज कहाँ आने का बना? हाई स्कूल मैदान पर। हाई स्कूल मैदान में हरा निर्माण में लगे हैं। कोई ना कोई वॉच करही तो फिर बात करबो गा। कोई भी नहीं दिखा। नहीं, कोई नहीं आया। डॉक्टर ही बताए जाने कि बाल ना हमेशा छोटे रखना चाहिए आदमी ला। दिमाग बढ़थे कहिके? हैं? दिमाग बढ़थे कहिके? ना। तो? रखे में भी सहूलियत और दिमाग भी तेज। मतलब ऐसे तैसे करे वाला कोई जरूरत नहीं है, ऐसे ऐसे बनाए कोई जरूरत नहीं है, रहन दे। भैया नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं चंपू राजा, बहुत दिन हो गए से आप मन से बात नहीं कर रहे हों। और ये हमारे साथी डायमंड साहू, वो है जगेश्वर निर्मलकर, ये दुर्गेश राजपूत, सबो झन हमारे टीम रंगो छत्तीस रंग के सदस्य है। और अभी लगातार हमारे यहाँ शादी की वीडियो ला रेगुलर अपलोड करत हैं 10 दिन से, और वो वीडियो ला आप मन जरूर देखे हो, और नहीं देखे हो तो बिल्कुल जाके देखो। और ये हमार गाँव गंवई के शादी के नेंग जोग रिसे, जे हा 2017 में शूटिंग करेन, ओला अभी मैं देखाऊँ। ओकर से पहले मैं सोचों कि ओला देखाऊँ कि नहीं देखाऊँ बोल के, तो फिर भी चलो लगिस कि चलो यार दिखा दिया जाए, लॉकडाउन में काकरो यहाँ शादी नहीं होथे बोल के, हमन सब वीडियो ला तो हमन के बीच दिखाएन। और नहीं देखे हो तो बिल्कुल आप मन जाके देखो। आप मन कुछ कमेंट करो तो मैं कुछ जवाब दूँ, आप बिल्कुल कमेंट करो। और हमन तो ही बस ये दे हाई स्कूल करा बैठे हैं हमारे गांव के पाटसिनी के। तीन झन भैया मन लाइक घलो कर दिस, लेकिन कमेंट नहीं करत हो। कमेंट करो तो ज़्यादा अच्छा रही। अब जब तक तुमन कुछ बोलूच नहीं तो मैं काला बताहूँ। खुद का काम दिखा दे। अब का देख, रेगुलर जो है हमन अपना वीडियो अपलोड करे में बड़ा समस्या जाथे। पहले रेगुलर वीडियो अपलोड करते हैं, पहले जो काम करते हैं अलग हो गए। अब का है गाँव के सरपंच हों ता समय थोड़ा कम पड़ जाथे मोर लिए चैनल में समय दे बर। तेकर सेती बड़ दिन हो गए तो सोचे अब लाइवे कर लेता हूँ भैया मन से ऐसे करके। अच्छा, अनुराग यादव, कहाँ ले हस भैया अनुराग यादव जी? आप मन अपन गांव के नाम कमेंट करके बताओ। और सबसे पहले तो बहुत बहुत धन्यवाद जो हमारे संग जुड़े हो और पहली कमेंट भी करे हो। और ओकर बाद फिर राजू भैया आई लिख के भेजा थे। हाँ। सबसे पहले तो आप मन हम बताहू कि आप मन ला हमर चैनल कैसे लगथे और हमर जोन वीडियो कैसे लगथे, बिल्कुल हमन ला बताहू, काबर कि आप मन के कमेंट से ही हमर मन के मनोबल जो बढ़थे और अच्छा लगथे, आप मन के डेली कमेंट मिलत रथे। अच्छा, दर्री कोरबा ले हो, बिल्कुल बिल्कुल, बहुत बहुत स्वागत, धन्यवाद। और गजेंद्र साहू भैया बोला थे जय जोहार करके, जय जोहार गजेंद्र भैया, कि आप मन हमर से जुड़े हो। तुमन कुछ बोलो जी। नहीं, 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 नहीं। तुमन कमेंट करे कुछ पूछोगा तो अच्छा लगी। और ये लकेश ध्रुव, अच्छा, हमारे गांव वाला भाई जो रायपुर में रहते, लकेश ध्रुव, वो भी कमेंट करे, काय करत हस जी करके, अच्छा लगिस। और श्रीकांत जांगड़े, मैं जशपुर से हूँ भैया, कहा थे, बहुत बहुत धन्यवाद। श्रीकांत जांगड़े भैया, जो आप मन हमर से जुड़े हो, आप मन कमेंट करत हो। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद अनुराग यादव जी। आप मन हा बोले रहे हो, वो हिसाब से मैं हा जैसे भी हो सकते, मैं हा कोशिश करत रहता हूँ। बंद कर रहा ना, तुरंत लाइव के लाइव देखा था। प्रद्युम पटेल हाय लिखा थे। जय जोहार प्रद्युम पटेल भैया। और आप मन कुछ भी सवाल कर सकते हो हमारे चैनल से संबंधित या मोर से कुछ पर्सनल जानकारी ले तो बिल्कुल बिल्कुल बताहूँ मैं तुमन ला। अच्छा अच्छा, बहुत धन्यवाद भैया जांगड़े जी, आप मन हमारे वीडियो ला पसंद करथो, लाइक करथो, है ना। और बिल्कुल अपन संगवारी मन कर शेयर बिल्कुल करे करो। अच्छा, सबसे अच्छा सवाल करे हो एनके देशमुख जी, आप मन पूछा तो मोला कहाँ से हो करके, मैं बिल्कुल बतात हूँ। सबसे पहले तो मैं चंपू राजा और मोर जो है, मैं पाटसिनी करो, छुरा ब्लॉक पड़थे और गरियाबंद जिला। हाँ, बहुत बहुत अच्छा कांटेक्ट नंबर, बहुत अच्छा कंटेंट बनाथो कहा था, ठीक है, पढ़े में मिस्टेक होत रहिसे। सब आपे मन के आशीर्वाद और सहयोग है भाई, जोन हमर छत्तीसगढ़ी संस्कृति और लोकमंच ला आपके बीच में हाँ निरंतर रखे के प्रयास करथों और आप मन के हमेशा सहयोग मिलत रथे। और अभी तो लॉकडाउन के चलते का है, कोई कार्यक्रम होत नहीं है, न रामायण के, न लोकमंच के, तेकर नाम से जो पुराना स्टॉक हे, ओमन ला मन धीरे धीरे निकालत हों। अउ हो सकथे ना तो कुछ दिन बाद मोरो शादी के जो वीडियो ह तैयार होवत हे, ओला भी आप मन के बीच दिखाहूँ मैं हा। अच्छा, श्रीकांत जांगड़े कहाथे, मोला शादी होना है, लड़की देखना भैया का। बिल्कुल, बिल्कुल। हमर गांव कोई मिलही जी? बिल्कुल। अच्छा, ते हाँ, तोर गोत्र ला। दो जने बिल्कुल। शादी में। अच्छा, लॉकडाउन में शादी नहीं हो पाते। अच्छा, तोर गोत्र लिख के मोला कमेंट में करबे, हमर पर्सनल नंबर ला ले लेबे, वहाँ से करबे। मैं बिल्कुल, हमर गांव में हाबे तुम्हर सगा, तो मैं बिल्कुल बोल सकत हूँ और मोर बात ला मन काटे नहीं। का जेके साहू गेमिंग बॉय हाय लिखत हे, हाय जेके साहू जी। तुमन का मेर रहिथा? अच्छा, लोके, अनुराग यादव है, तुमन का मेर, बतात हूँ भैया कि मैं पाटसेनी छुरा, जिला गरियाबंद में रथों करके। और फिर कहाथे साहू जी हा, कहाँ से रथो करके, पुनः बतात हूँ, पाटसेनी छुरा रथों। और मैं हा ये गांव के सरपंच हूँ और सरपंच के संगे संग तुहर मन सन घलो जुड़े हों, तुहर मन से तो पहले जुड़े हों, सरपंच तो अभी 2020 में बने हों। अच्छा, अभी पूछत भैया कि तुमन यूट्यूब के अलावा अउ का करथो करके, तो ओकर से पहले मैं हा, जैसे चुनाव लड़े से पहले मैं हा सोलर प्लांट में काम करत रहेंव। ओकर बाद से गांव के सब लोगन मन बोलिस कि नहीं गा, ते गांव में आके कनक जन सहयोग से जुड़े रहता, तो बिल्कुल सरपंच में एक बार लड़ करके सरपंच में लड़े हों और गांव वाला मन के आशीर्वाद और सहयोग से आज मैं हा गांव के सरपंच हों, तुहर मन के सब आशीर्वाद से। मोर दे पहली काम चलत हे स्कूल में अहाता निर्माण के, जेकर दे जेसीबी में काम चलत हे, उही काम ला देखे बर आज संगवारी मन सन बैठे हों। अच्छा, लक्की गुप्ता भैया, जय जोहार गा। लक्की भैया ल प्रणाम करो गा। नमस्कार। जय जोहार चंपू भाई, डायमंड भाई अउ जम्मो संगवारी मन ला। अउ जोहार भाई, जोहार। अक्षत सिन्हा, सब बढ़िया बढ़िया गा। अक्षत सिन्हा, तुहर बिरगांव में तो फिर कते कोरोना वाला के मौत होगे कते भाई। हाँ, एक झन के। हाँ, अच्छा, गुड़ाखू के का रेट? ये भाई, अरे दुकान वाला, ये बताई गुड़ाखू के। 30 रुपया। हमारे एरिया में 20-30 रुपया। 20 से 30 रुपया का। कल छुरा में मैं एक झन भैया बोले तो पूछे हमें, हाँ, वो 20 रुपया बताए गुड़ाखू के रेट ला। और तुहरे कतना में दुकान में जी? 30 रुपया, 20 रुपया। का करबे, जैसे सिचुएशन उसने भाई, खरीदी के, खरीदेच नहीं परत हे कते तो कैसे करबे? सस्ता मिलथे, ओकर जब महंगा मिलथे तो महंगा में बेचना पड़थे। सब बने बने तान यार, तुहर बिरगांव कैसे भाई? अक्षत सिन्हा बताबे कुछ गा। देव साहू जानत हो बिरगांव के? अच्छा, वो देव साहू ल कहाथे, गांधीनगर में देव साहू। सोमवारी बाजार के जस्ट पीछे में। अच्छा, सरोज के हस्बैंड है ना? हाँ, वो जो बता रहे हो ना, सरोज वहीं गए बोल के, तो ओकरे हस्बैंड है। अच्छा, चंपू भैया आपके फेमस और जेन आप ला प्यार है। अच्छा, मोर अतेक एक फेमस अउ अभी तक से मोर गाना बोलत हो, ये का बोलथे, पवन नेताम श्रीवासु जी। चंपू भैया आपके फेमस अउ जेन ला आप प्यार के एक गाना सुनाओ। अच्छा, मोर गाना गाल कहाथे। चलो ठीक है। उड़ती सुरैया। नहीं, नहीं, सबसे मोर फेमस गाना है। जे गाना से का बोलथे, रंग झरोखा के गाना है वो हा, और पुराना फिल्म के गाना घलो है। जे गाना ला मैं हा यूट्यूब में डाले हूँ, तो और डाले के पहले मैं कई बार सुने हूँ, और कई बार सुने, और आज वो हमर मतलब गीत ह नहीं है, रंग झरोखा गीत है, और गीत अभी मोर का नहीं है, लेकिन मैं गा के बिल्कुल सुनाहूँ। तोला भरोसा मोर मया के हवे रे, ला ला ला, ला ला ला। तोला भरोसा मोर मया के हवे रे, तोला भरोसा हवे भारी। किरिया, किरिया खवाले संगवारी, किरिया खवाले संगवारी। बस भाई, थोड़ा थोड़ा आथे यार, कैसे करबे? ये सब का है, गाय बजाय के शौकीन आदमी हो, कलाकारी के शौकीन आदमी हो, वही पास से जुड़े रहे हो। और वही कलाकारी के परिणाम में जो आज हमर गांव वाला मन ला मोला चाहिस हे, और आप मन चाहे हो जो आज ये मुकाम में खड़ा करे हो, जेकर बर आप सब्बो ला बहुत बहुत धन्यवाद है। और अगला कमेंट करे है, नाश्ता हो गया का भाई? नाश्ता भाई अभी बच्चे में का बोलते हैं, मिक्सचर मंगा रहे हैं अभी। और मन्नू का लिखे, अच्छा, मोनू भाई ल पूछत हे, अक्षय सिन्हा। नहीं यार, ओकर से तो नहीं मिले, अभी नहीं आए, अभी फिलहाल सोसाइटी में चावल ले बर आ रहिस हे। पवन नेताम बोलत, बहुत सुंदर है भैया आपके बोल के गीत हा। अरे, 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 अनुराग यादव जी, आप मन मोर आवाज के तारीफ झन करो, मैं तो अइसने लड़बड़ात आंव, ना गायक हों, ना सिंगर हों, ना राइटर हों, कुछ नोहे, बस एक कला के प्रेमी आंव। बाजू वाला मन के घलो तारीफ कर गा कहाथे। सब संगवारी है। और कोन कमेंट करिस ओकर बाद? हाँ, जा, जा, जा। अच्छा भैया, हड़िया मिलथे का? हाँ भैया, हमर गांव में तो बिल्कुल कुम्हार करा हड़िया मिलथे। जेकर रेट 50 रुपये अउ एक हड़िया के रेट 50 रुपये लगाथे। अगर चाहिए रही तो बता दो, एक गाड़ी हड़िया भेज दो, लेकिन ऑर्डर बनाथे मन का है। अब का भैया, जमाना बदल गे ना, तो का हमर गंवई गांव में चलथे सब हड़िया, लेकिन का घरों घर सब फ्रिज चलथे, तेकर नाम से कोई लेना पसंद नहीं करे। पहले बोले रहिबे त फिर बना देथे हड़िया। हाँ, पहले बोले रहिबे तब ज्यादा बनाथे मन, हाँ। अब बाकी समय सब कम बनाथे। नहीं भाई मोनू, अच्छा, वो मन्नू बैरागी नहीं है भैया, वो फन्नू बैरागी की वीडियो है। जेकर वीडियो ला देखबे ना तो दिल खुश होथे यार। वाकई में रामायण गाथे साले, सीना ठोक के रामायण गाथे, एकदम दिल दहाड़ के बोलथे वो। जब भी यार मैं फर्स्ट टाइम ओकर शूटिंग में गे रहे हों, और मोला का बोलिस पता, पड़ गया। अब भाई शूटिंग करत रहे हों, तो शूटिंग जैसे करत रहे हों तो फन्नू बैरागी हा मंच पे बैठे रहिस हे, और जैसे मैं शूटिंग करत रहे हों तो आइट साइड ला थोड़ा देखना पड़ जाथे भाई, कोई रहा चाहे मत रहा बोल के। तो का बोलिस पता है, शूटिंग में आज कैमरा वाले भैया ऐसे के तन में देखे हों, तब बोला, तो मैं जानत हों, तो यहाँ भजन करे बर नहीं, काय करे बर आज जानत हों बोलिस हे। मैं हड़बड़ा गया, मैं साले ना कोई लड़की देखे ना कुछ देखे, और वो डायरेक्ट बोल दे। हालांकि बाद में बोलिस कि मजाक करे हों, सब डायलॉग छोड़ना पड़थे ऐसे बोल के। तो मैं बोले, नहीं, नहीं, ऐसे हो जाथे, ऐसे बोल के। तो का है, ओकर फन्नू बैरागी जो रामायण है ना, एकदम हकीकत रथे, रियल चीज ला बोलथे। अब कहीं ना कहीं वो लगिस होही, तेकर नाम से वो मोला बोल दिस, अक्षत कहा, हाँ, हाँ, बोल के। अच्छा, कौन सा भैया चावल कहाथे? अरे यार, सोसाइटी में जो चावल वितरण करत हे ना, तेकर बात करत हों। जो अक्षत सिन्हा जो बात करत हों ना, अक्षत सिन्हा का है, ओकर सन मैं आईटीआई करे रायपुर में, 12 से 14, तो वो समय जो अक्षत सिन्हा हमर गांव के रिलेशन में है, तो जानत हे, अक्षत सिन्हा जो है बिरगांव रायपुर के, और ओकर सन मैं आईटीआई करत रहे रायपुर में, सड्डू में, तो वो पूछत हे गांव के एक लड़का ला, जोन ओकर मामा के बेटा है। हास्य गा बैरागी जी मोर गुरुदेव है। अच्छा, अच्छा, पवन बैरागी जी, पवन बैरागी की का है? चंपू भैया, आपके मुख्य विधा हास्य गा अउ फन्नू बैरागी जी मोर गुरुदेव है। बहुत बहुत धन्यवाद भैया। फन्नू बैरागी ला गुरु मैं भी मानता हूँ, ओकर से बहुत कुछ सीखे ला मिलथे और बीच बीच में फोन में बात घलो होत रथे। और आप मन हमर रंगो 36 रंग व्हाट्सएप ग्रुप से जुड़ना चाहू त मैं यहाँ डिस्क्रिप्शन में नंबर दे दूँ, और अगर आप मन नोट करना चाहू तो मैं बोल देता हूँ। मोर नंबर है 8770581800। एमे आप मन ह मोला कुछ भी कमेंट करहू तो मैं बिल्कुल मोर रंगो 36 रंग जो ग्रुप हे, ओमे मैं हा तुमन ला जोड़ दूहूँ। और ओमे जितना भी मोर लोगन मिली, सब कलाकार बंधु मिली, और जतिक भी मंच रथे मोर, वो सबो मंच के कलाकार मन ला मैं हा जोड़ के रखे रथों, संजो के रखे रथों, और कोई भी वीडियो अपलोड करथों, मैं हा तत्काल वो मतलब ग्रुप में लिंक ला डाल देथों। चाहे वो रामायण के रहे, चाहे लोक मंच के रहे, चाहे ऑर्केस्ट्रा के रहे, कुछ भी रहे, चाहे लाइव मंच रहे। अभी का है, शादी ब्याह के ज़्यादा मांग रहिस हे, मतलब हमला तीन चार जगह शूटिंग के बोले रहिस हे, लेकिन हमन नहीं कर पाएन। और वो शूटिंग ला भी करतेन ना, तो बिल्कुल आप मन के बीच हमन परोसे रहतेन, लेकिन नहीं कर सके हन। और श्रीकांत जांगड़े बोलत हे, बहुत खुलत हे कहाथे, खुले वाला बात नहीं भाई, अइसने चो में है। और काय तुहर मन से जब भी बात करथों ना, तो थोड़ा सा हड़बड़ासी लगथे, काय बहुत दिन बाद बात करत हों। जब मैं लाइव आ रहे हों, समस्या 1 लाख सब्सक्राइबर, सब 3 दिन में लाइव आ रहे हों, और ओकर बाद से आज लाइव आत हों। आज हमर सब्सक्राइबर ह 1,54,000 के आसपास हो गए हे। और मोर उम्मीद वही रहिस हे कि मैं फिर 2 लाख होही तब मैं लाइव आहूँ करके, लेकिन आप मन के जो अखिलेश एक्टोपैड वाला रहिस, वो बोलिस कि भैया एक आध दिन लाइव आबे तो बताबे करके, लेकिन मैं नहीं बता पा रहे मोला। तो श्रीकांत जांगड़े जी नंबर मांगत हे, ठीक है, नंबर लिख लो आप, पुनः बतात हों, 8770581800। का कहा थे? हड़बड़ा मत ना, अभी शादी हो जाए। नहीं, नहीं, मोर तो शादी हो गए गा। अउ इकर मन के, एकरो हो गए, हो गए। इकर बचे हे। अउ शादी के जल्दी हमन ला नहीं भाई, हमर मन के तो हो गए, तुम्हरे मन के बचे हे तो बिल्कुल बताहू, बलहू, आबो गा घूमे ला। अच्छा से न बोलत हे, धन्यवाद भाई, तोर जैसे महान हस्ती मोर इंट्रो किस करके। नहीं, नहीं भाई, ते मोर संगवारी हस और बचपन से मोला जानत हस और संगे संग पढ़े घलो हन और संगे संग तारामंडल में काम घलो करे हन। और कोई कमेंट तो नहीं करे हे, कमेंट करहू तो कुछ जवाब दूहूँ। कर लो भाई, लॉकडाउन में कम खर्चा आही। अच्छा ठीक है, ठीक है, मोरो सजेशन मानो कि लॉकडाउन में शादी कर लो, कम खर्चा आही, बिल्कुल सही बोलत हे। कमेश निर्मलकर कहात हे, का राजा जी, तुही मन बताओ ना गा। अब काला बताबे, नंबर ला एक बार अउ बता भैया, कुछ पूछना है। अच्छा नंबर ठीक है, पुनः नोट कर लो, 8770581800, 8770581800। एमे बिल्कुल मोला हाय करके अपन नाम और गांव ला भेजू, मैं बिल्कुल हमर ग्रुप में जोड़ दूहूँ। और एक बार हमर ग्रुप में जुड़ गए तो निरंतर सब कलाकार बंधु मन से जुड़े रहू। और मैं बता दूं कि मोर सन हमर सजीव फोन करत हे। ते शादी के बारे में और बताओ। शादी के बारे में का बताऊँ गौला का, तुम सब जानते हो। अच्छा, कौन जंगल बैठे? मैं जंगल में नहीं बैठे हूँ। एकर का है, हमर हाई स्कूल है, जेकर अहाता बनाए बर हमन हा काम शुरू करत हन। और ये हमर जेसीबी लगे है। से नर्सरी है। रामायण सम्मेलन के नया वीडियो कब डालोगे भैया? नितेश जगत जी, सबसे पहले तो आप बता दो नितेश भैया कि आप मन हा हमर मन से जुड़े हो पहले से कि अभी जुड़त हो? अगर नया सम्मेलन के होही तो नया सम्मेलन होए नहीं अभी। और अभी हमर मन के बीच जो स्टॉक है वो ह राज्य स्तरीय में होए रहिस हे, जेला मुन्ना दास देवदास जी कराए रहिस हे, वही वाला है चंदखुरी महोत्सव के। ओकर बाद जो छुटमुट रामायण मंडली है ओकर है, वहू ला मैं आज से चालू करत हूँ, वो भी आज जाए। और हमर मन के अउ भी चैनल है, श्री वीडियो फिल्म, ओमे भी आप मन हा जोन वीडियो मोर पास देखो, वीडियो ओमे भी रही, ओमे भी आप मन देख सकत हो। गर्मी कैसे भाई पार्थ सिनेमा? 45 डिग्री भाई। गर्मी तो है, अभी तो बम्फाड़ गर्मी है। और कल सुबह 4 बजे से हमारे यहाँ एक ठो गाज गिरे, यहाँ से कुछ दूरी में है गाज गिरे एक ठो, जेमे बीजा पेड़ ह दो फांकी हो गए। देखे के लायक हे, फोटो खींच के रखे हूँ मैं, का बोलते हैं, हम डाल दूँ स्टेटस में, मतलब, हाँ। हाँ। खमेश निर्मलकर पूछत हे, कौन गांव में भाई? पाटसेनी छुरा, जिला गरियाबंद के निवासी हो। भैया जशपुर में स्वागत है। बिल्कुल भैया, बिल्कुल, जब भी हमला समय मिलही या ओती कोई कलाकार बंधु मन बुलाही तो बिल्कुल हमन जशपुर जाबो और वहाँ के कलाकार मन से भी जुड़बो और बताबो। हमर करा जशपुर के और सरगुजा के और एती बस्तर के यहाँ के कलाकार ने, बाकी हर जिला के कलाकार हमर मन से जुड़े हे और ओ ग्रुप में आप मन ला मिल घलो जाही। सबो क्षेत्र के मन जुड़े हे गा। पानी नहीं गिरत के भैया, एला बोलत हे राजू लाल निषाद। पानी तो भैया नहीं गिरे हे, पानी कालिच गिरे, परसों का काले? परसों, परसों। परसों सुबह सुबह गिरे, 4 बजे से लेके 7 बजे तक, है ना? 7 बजे तक गिरे, लेकिन ताबड़तोड़ पानी गिरे, देखे लायक। और गरजना और बिजली घलो। गर्मी। अभी 2 दिन होथे गर्मी, थोड़ा सा राहत मिले हे, वही 35 डिग्री हे। अउ कुछ कमेंट करत जाओ तो जवाब देत जाहूँ। अब कैसे में कत्तेक बोलों। आज माइक वाइक स्टैंड विस्टैंड घलो नहीं। अच्छा ये बताओ कि तुमन मोर कॉमेडी वीडियो देखना चाहू का? कॉमेडी घलो करथों थोड़ा बहुत, तुहर मन से सीखे पढ़े हों तो अगर कहो तो मैं बनाए बर तैयार हों। एकर पहले बनाए रहे हों जेमे रिस्पॉन्स उतना ज़्यादा तो नहीं मिलिस। सेटिंग्स एंड चीटिंग वाला में। अच्छा ठीक। लिखन भैया, बहुत बहुत धन्यवाद लिखन भैया आपसे। आप लिखन भैया जो है ना मोर संग जब से मोर 100 सब्सक्राइबर हे तब से वो जुड़े हे। और आप मन बोलत मोला कि चंपू भैया जय श्री राम, मैं आप मन से सीखे हों कि अपन वीडियो बनाए के प्रयास करे हों, थोड़ा सपोर्ट करो भैया। बिल्कुल बिल्कुल, आप मन मोर नंबर ले लो। और लिखन भैया पहले से मोर से जुड़े रहे, लेकिन कुछ कारणवश से संपर्क टूट गे। और नितेश जगत बोलत हे कि आप मन जितना वीडियो डाले हो बहुत अच्छा है भैया। अच्छा, श्रीकांत जांगड़े कहत हे कि एक गाना अउ गा दो भैया करके। अच्छा, खमेश निर्मलकर बोलत कि पारसिनी मोर ममा गाँव कहिके, तो कोन हरे तोर ममा, तेला बता गा, तो मैं बता दूँ। वही गोपाल। श्रीकांत जांगड़े जी। हीरालाल निर्मलकर। अच्छा, हीरालाल निर्मलकर, ठीक ठीक, जान रहे हों, जान रहे हों। बरोंडा के होही यार लड़का। अच्छा, मतलब ते बरोंडा के हस। अच्छा, चलो ठीक है, तो बरोंडा के होही लड़का। श्रीकांत जांगड़े भैया के फरमाइश पूरा करथन। गीत गाय ल कहत गा। सुनाओ, सुनाओ। मोला मोहि डारे का वो तोर बोली बचन, मोला मोहि डारे। मोला मोहि डारे का वो तोर बोली बचन, मोला मोहि डारे। ला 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 ला। ओ हो हो, ओ हो हो, ओ हो हो हो। चलो ठीक है भैया, अभी कुछ कारणवश मैं लाइव ला काटत हों, का हमर सचिव महोदय आ गे, ओ कारण कल वल फिर बात करूँ। अभी थोड़ा सा काम आ गे तो लाइव ला भी काटत हों मैं, ठीक है। जय जोहार। नमस्कार।